तबो चल गइलू भुलाई के। क्रिया खइले रहलू माई के तबो चल गइलू भुलाई के। जाके ससुरा सतावा तारू जाके ससुरा सतावा तारू रह गईनी सपना सजाई के। क्रिया खइले रहलू माई के क्रिया खइले रहलू माई के तबो चल गइलू भुलाई के। क्रिया खइले रहलू माई के तबो चल गइलू भुलाई के। जाके ससुरा सतावा तारू चल गइलू। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। म्यूजिक डायरेक्टर डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। डीजे कंचन राज माई के तबो चल गइलू तबो चल गइलू भुलाई के। खुश बाड़ू पाइए के मोर दिलावा में देके हमारा दर। एक पल में हमें भूल गइलू दिहलू ना तू एको खबर। चल गइलू अब ना आवतारू चल गइलू अब ना आवतारू अइबू कायब मुआई के। क्रिया खइले रहलू माई के क्रिया खइले रहलू माई के तबो चल गइलू भुलाई के। क्रिया खइले रहलू माई के तबो चल गइलू भुलाई के। जाके ससुरा सतावा तारू तबो चल गइलू भुलाई के। क्रिया खइले रहलू माई के तबो चल गइलू वैशाली। भुलाई के राइटर होरिल के ना भइलू कुहना लकुहरक छोड़ के गइलू। एको बतिया नाही मनलू मन मौजी तू अपन कैलू। निक लागे न हमरा कुछो हो निक लागे न हमरा कुछो हो कामिली तोहरा रोआई के। क्रिया खइले रहलू माई के क्रिया खइले रहलू माई के तबो चल गइलू भुलाई के। क्रिया खइले रहलू माई के तबो चल गइलू भुलाई के। जाके ससुरा सतावा तारू के रिकॉर्डिंग स्टूडियो लखौरा। कांटेक्ट नंबर 8809877904।